মতে শুক্রবার দিনটি মা লক্ষ্মীকে উৎসর্গ করা হয়েছে এই দিনের অধিপতি গ্রহ দেবতা হল শুক্র জ্যোতিষশাস্ত্রে শুক্রকে সুখ সৌভাগ্য বিলাসিতা অর্থের কারক গ্রহ হিসেবে বিবেচনা করা হয়েছে আবার মা লক্ষ্মী হলেন ধন সম্পদের অধিষ্ঠাত্রী দেবী ব্যক্তির সুখী ও সুন্দর জীবনযাপনে সাহায্য করেন এই শুক্র গ্রহ ও মা লক্ষ্মী তাই ধনসম্পদ লাভের জন্য শুক্রবার সন্ধ্যায় রুদ্র জামুল তন্ত্রে উল্লিখিত শক্তিশালী মা ধনদা লক্ষ্মী মন্ত্র জপ করলে তা অতি দ্রুত ফলদায়ী হয় এই মন্ত্র নিত্য শ্রবণে ভক্তকে ধনবান করে তোলে আসুন এখন আমরা এই শক্তিশালী মন্ত্র শ্রবণ করি ও धनदे धनपे देवी दानशीले करे त्वं प्रसीदो महिशानी यदर्थं प्रार्थयाम्यहं धरामरो प्रिये पुण्ये धन्ये धनदपूजिते सुधनं धार्मिकं देहि यजमानायो सत्वरं रम्मे रुद्रो प्रिये पर्णे रमारूपे रतिप्रिये शिखासख्यो मनोमूर्ते प्रसीदो प्रणते मयि आरुक्तो चरणाम्भोजे सिद्धि सर्वार्तुदायिनी दिव्यम्बरोधरे दिव्ये दिव्यो मल्लानुशोभिते समस्थो गुणसम्पन्ने सर्व लक्षिते सरच्चंद्रो मुखे नीले नीलनीरदलोचने चंचरीकोचमूचारु कूटिलाल के दिव्य दिव्यो बरे श्रीदे कलो कंठोरवामृते हास बलो कनुर्दिव्य भक्ता चिन्तापहारके रूपलावण्यतारुण्य कारुण्यो गुणभजने कानतो कङ्कनो मञ्जिरे रसलीलाकरम्बुजे रुद्रो व्यक्त्यो महषत्वो धर्माधारे धरालये प्रयच्छो यजमानाय धनं धर्मे कुसाधनं मातुस्वयं व्यविलम्बेन ददस्वो जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासुसिद्धये वसुधे वसुधारूपे वोसुवासव प्रार्थिने च धनं देहि बरदे वरदा भवो ब्रह्मणा ब्रह्मणेः पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीधे प्रसीदो मयि किङ्करे स्तोत्रं दारिद्रो कष्टार्थो शमनं पार्वतीश पार्वतीशप्रसादेन सुरेशो किङ्करे स्थितम् मह्यं प्रयच्छो मातस्तम् क्योंह धनुदा लक्ष्मी श्रीधनुदीस्त्रो संपूर्ण